अस्सलामुअलैकुम ऑल डीलर्स। उम्मीद है तो सब ठीक ठाक होंगे, खैर खैरियत सां होंदो। दोस्तों, जी तो वीवो जो एक न्यू मॉडल आयो है Y91D। ही सेम टू सेम Y91C वांगुरु ही आहे। इन में को एतिरो फ़र्क़ु कोन्हे सवाइ C ऐं D जे। ऐं इन जी कॉन्फ़िगरेशन्स असां हिकिड़ी पिक्चर तव्हां सां शेयर कई आहे। इन जी 2 GB ऐं 32 GB रैम आहे। बिगर स्क्रीन आहे, बिगर बैटरी आहे। 4000 mAh बैटरी अथसि ऐं हॉलो डिस्प्ले 6.22 इंचिज़ इन जी स्क्रीन साइज़ अथव। ऐं उन खां गॾु हे 3 कलरनि में मुश्तमिल आहे, ब्लू, रेड ऐं जेको आहे सो पंहिंजो डार्क ब्लू ऐं ब्लैक शेड में अथव। माना 3 कलर इन में अवेलेबल अथव। ऐं इन जी क़ीमत तव्हां सां ऑलरेडी असां शेयर कई आहे, 16,999 इन जी प्राइस अथव। ऐं पंहिंजो डीलर प्राइस बि इन जी तव्हां सां गॾु शेयर थियल ई आहे ऑलरेडी। बसि इन शइ जो ख़्यालु कजो ऐं हिकु दफ़ो इहो वॉइस ॿुधी वठिजो ऐं पोइ असांखे हुन जो रिप्लाई ज़रूरु कंदो। थैंक यू भाई।